त हुननि सां राब्ते में रहण जो जेको आहे पंहिंजो जेको आहे सियासी हक़ आहे या पंहिंजी राय जेका आहे राय जेका आहे हुननि खे पाण ॾेई सघूं था अव्हां जे वॾनि चूंडियल नुमाइंदनि जेके अव्हां जी नुमाइंदगी कनि था उन्हनि ताईं पंहिंजे ख़्यालनि पहुचाइण जो हक़ु हासिलु आहे पर के माण्हू अहिड़ो हक़ु इस्तेमालु नथा कनि उहे माण्हू इएं करण खां घबराईंदा नाही आहिनि या खे ख़बर नाहे हूंदी त की पंहिंजे चूंडियल नुमाइंदनि खे ॿुधाइनि त इहे छा था सोचनि ऐं कंहिं अहिड़ा ज़रिया ॿुधाईंदसि जिन ज़रियनि सां उन सां राब्ते में रही सघिजे थो जीअं त पहिरियों ज़रियो आहे ख़त लिखिजे ॿियो आहे फ़ोन कजे टियों दौरो कजे या मुलाक़ात लाइ वञिजे चोथों आहे गॾिजाणी कंहिं गॾिजाणी में ॻाल्हाइजे त चूंडियल नुमाइंदनि सां राब्ते में रहणु छो ज़रूरी आहे चूंडियल नुमाइंदनि सां राब्ते में रहणु इन करे ज़रूरी आहे जो हिननि जा थोरा मञो या उन लाइ थोरा मञियो जेको हिननि तव्हांजे लाइ कयो आहे या खेनि कंहिं क़िस्म जी कार्यवाही करण जी दरख़्वास्त करियो या ॿिया अहिड़ा का अहिड़ो कुझु तव्हां मुख़्तलिफ़ मसइल में जीअं मसइलनि में फ़ाथल आहियो जीअं तालीम जो ॾोह जो मौसूलु या माहौल जे बारे में तव्हां छा था महिसूसु करियो इहो तव्हीं हुननि खे ॿुधायो त इन ज़रिए बि तव्हां हुननि सां करे सघो था